पैर ते मेरे कम्म निं करदे, पैर ते मेरे। नी मैं सतसंग जाना, तेरे मेरे अंदर हनेरा। हे राम जी, हे प्रभु जी, ओए नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। हे राम जी, हे गुरु जी। बोलो सतगुरुदेव भगवान। जिसले भजन आंदा ऐ, समझ लो कि थुआड़े लेई कुछ खाने गी औंदा ऐ। मैं भजन बोलना होंदा ऐ, ब्रेक देनी होंदी, ते थुआड़े लेई कोई मटीरियल त्यार होआ दा होंदा। दिक्खो भगवान दी मौज, किन्नी इज्जत ऐ थुआड़ी। सत्संग च बैठे दे हो ना, अपने आप हत्थ जोड़ी जोड़ी साढ़े कोल, ते घर तुस पानी मंगो, ओह् निं थ्होंदा। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओए मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे वसदे ने श्याम प्यारे, जिथे वसदे न श्याम प्यारे, जिथे वसदे ने सतगुरु प्यारे, जिथे वसदे न सतगुरु प्यारे, मना चल वृंदावन चलिए, मना। जय हो, ताड़ी मार। ओ मना चल वृंदावन, हरि बोल। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। बड़े भाव से दोनों हाथ उठाइए। श्री राधे। हरि बोल। ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी, जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी, जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ। मना मन नूं मस्त बना। मना मन नूं मस्त बना। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जय हो। श्री राधे। श्री राधे हरि बोल। श्री राधे। जय हो। ओ जिथे राधा किशन पे झूमदे, जिथे राधा किशन पे झूमदे, जिथे राधा कृष्ण पे झूमदे, जिथे राधा कृष्ण पे। तू भी जाके झूला झूला, तू भी जाके झूला झूला, मना रज रज गोते ला। मना रज रज गोते ला। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जय हो। वृंदावन चलिए। हरि बोल, चल वृंदावन चलिए। हरि बोल। हरि बोल। ओ जिथे अले वाले सतसंग लामदे, जिथे सतगुरु सतसंग लामदे, जिथे सतगुरु सतसंग लामदे, जिथे सतगुरु सतसंग लामदे। भाई, इक गल्ल दस्सो, एह् खुंडे आह्ला मंदर कोई वृंदावन कोलू घट्ट ऐ? एह् वृंदावन कोलू घट्ट ऐ इस मौके? वृंदावन चलियै खुंडे आई गेदा ऐ। जय हो, हरि बोल। श्री राधे हरि बोल। ओ जिथे सतगुरु सतसंग लामदे। ए जिथे सतगुरु सतसंग लामदे। जिथे अले वाले सतसंग लामदे, जिथे सत वल सतसंग लामदे। ओ तू भी जीवन सफल बना, तू भी जीवन सफल बना। ओ मना मन नू मस्त बना, मना मन नू मस्त बना। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। आहो। चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान। आओ हून सारे। भाई, मिगी ते अज्ज पूरा इ'यां कुंभ गै लग्गा दा ऐ, जि'यां कुंभ बिच गेदा हा ना में। अज्ज मिगी एह् खुंडा निं लग्गा दा, पूरा कुंभ लग्गा दा। इ'यां सेही होआ दा जि'यां प्रयाग बैठे दा होन्ना में। ताड़ी मारो, जय हो। बस इ'यै मंगना, भगवान साढ़ा इ'यै लेहा जीवन लंघी जाए, बस सानू सत्संग मिलदा रवे। वाह, अज्ज कढ़ी चौल, क्या मजा ऐ। कढ़ी मशहूर वृंदावन दी। केइयें बुड्ढियें दा पानी बगी गेआ जीभा दे उप्पर। कढ़ी दा नांऽ सुनदे केइयें दियां लालां बगन लगी पेइयां। जय राम जी। मन करा दा कि हून कथा बंद करी ओड़चै ते पैह्ले कढ़ी आह्ला कम्म करी लैंदे। जय राम जी। बड़ा मजा ऐ महाराज जी। आओ, अज्ज कथा 8 बजे सिद्धा चलनी। अज्ज थुआढ़ा नर्त ऐ, इक टैम रुट्टी लब्भनी तुसेंगी, 8 बजे आरती होनी। मंजूर ऐ? 8 बजे सिद्धा तुसें अज्ज बेही रौह्ना, होर दो बारी सोडा लब्भी जाग। टैंशन निं लै, जे आखदे ते लड्डू बी लब्भग। आओ जरा उस पासे चलचे जिदी कथा चला दी ऐ। बड़ी सुंदर कथा ऐ। थोड़ी आवाज गी ठीक कर हां जरा, थोड़ी आवाज। जिल्ले शिव जी दा ब्याह होई गेआ, थोड़ा कन्न हून मिगी देइयो, बड़ी शैल कथा सुनेओ थोड़ी। शिव जी दा ब्याह होई गेआ पार्वती। जेह्ड़े भुक्खे भुक्खे ना उट्ठियै जान लगी पे न पखौड़े, ओह् सोचा दे न्हारी करी आचै घरा। मैं सना दा हा। शंकर बाबा दा ब्याह होई गेआ पार्वती कन्नै। शिव जी ब्याह करियै ते ऐसी गुफा च बड़े, उ'नें कथा शुरू करी ओड़ी। लंबी कथा चलदी रेही, पार्वती कथा सुनदी रेही, शिव जी कथा सनांदे रेह्। सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, आखन लगे, "महाराज जी, असें ते शिव जी दा ब्याह इस करियै करवाया हा कि तारकासुर नां दे राक्षस ने साढ़े कोलू स्वर्ग खोही लेदा ऐ, सानू सुर्गा चू बाहर कड्ढी ओड़े दा ऐ। ना जग होआ दे, ना पूजा पाठ होआ दी, ना कोई भगवान दा भजन करा दा। तारकासुर जेह्ड़ा भजन करदा, ओह्दी चमड़ी द्रोड़ी दिंदा हा, राक्षस ते ऐ। ते उन्न मौत मंगी दी ही शिव जी दे पुत्तरा हत्थें। ओह्दी मृतु हू शिव जी दे पुत्तरा हत्थें। उन्न आखे दा, "मेरी मौत होवे ते शिव जी दे पुत्तरा हत्थें होवे।" हुन शिव जी ने ब्याह ते करी लेआ, पर अग्गूं पुत्तर चाहिदा ऐ। फिर ओह् मरदा हा। देवते ब्रह्मा कोल गे, विष्णु कोल गे, "महाराज, साढ़ी फरियाद सुनो। शिव जी गी आखो कि पुत्तर देओ ते मरे राक्षस, सानू स्वर्ग वापस थ्होवे।" नारायण। सारे देवता कट्ठे होइयै कलाश उप्पर गे। अग्गे ड्योढ़ी दे विच नंदी बैठे दा। नंदी शिव जी दा खास बंदा ऐ। नंदी जैसा सेवादार शिव जी दा कोई नहीं ऐ। शिव जी दा खास बंदा ते नंदी ऐ। तुस जित्थे भी शिव जी दा मंदर दिक्खो, नंदी बाहर बैठे दा ऐ और ओह्दी नजर अपने गुरु आह्ले पासे ऐ। हर समें गुरु आह्ले पासे दिक्खा दा ऐ। गुरु बोले चाहे ना बोले, गुरु गी दिक्खियै गै बंदे गी ज्ञान होई जंदा। गुरु नेईं बी बोले तां बी बंदे गी ज्ञान होई जंदा। गुरु दे दर्शन करियै गै बंदे दे अंदर न्हेरा दूर होई जंदा। जेह्ड़े ज्ञानी शिष्य न, गुरु दा दर्शन करियै गै अपना न्हेरा दूर करी लैंदे। नंदी दी नजर अपने गुरु उप्पर ऐ। दिक्खो, जित्थे भी शिव जी दा मंदर होग, नंदी इ'यां ध्रोई ध्रोइयै शिव जी गी दिक्खा दा होग। इसी सेवादार आखदे। सारे देवता आए, नंदी गी पुच्छन लगे, "नंदी, कुत्थे न तेरे गुरु महाराज? कुत्थे न भोले बाबा?" नंदी आखा दा, "भगवान ने मिगी बाहर बठाए दा ऐ, ओह् अंदर कथा करा दे न।" देवते आखा दे, "जाओ फिर उ'नेंगी सनाओ कि तुसेंगी सारे देवी देवता मिलन आए दे न। 33 करोड़ देवी देवता मिलने लेई बाहर खड़ा ऐ भगवान भोले बाबा गी। भोले बाबा बगैरा कम्म नहीं चलदा संसार दा। एह् सृष्टि डामाडोल होई जंदी शिव जी दे बगैरा।" नंदी अंदर गे, अग्गे शंकर भगवान कथा करा दे ते माता पार्वती कथा सुना दी। इत्थे ब्याह करियै लोक बुड्ढे होंदे धोड़ी बेल गै नहीं लगदी। शिव जी ने ब्याह कीता ते सत्संग शुरू करी ओड़ेआ। एह् सत्संग उसलै सुनदे जिसलै गोड्डे रेही जंदे बिल्कुल बेकार। उस्सै समें भोले बाबा ने पुच्छेआ, "नंदी कि'यां आया?" आखन लगे, "प्रभु, सारे देवता बाहर खड़ोते दे न तुसें मिलने वास्ते, ब्रह्मा, विष्णु, सब देवता तुसें मिलन आए दे न।" शिव जी ने पार्वती गी आखेआ, "पार्वती, तू 2 मिंट बौह्, में देवतें गी मिलियै आया।" शंकर बाबा बाहर आए, अग्गें सारे देवता खड़ोते दे। सारे देवतें शिव जी गी प्रणाम कीता। शंकर बाबा ने उंदी आओ भगती कीती। शिव जी ने पुच्छेआ, "आओ ब्रह्मा जी, कि'यां आना होया?" आखन लगे, "महाराज जी, इस मौके तारकासुर दा नां दा राक्षस ऐ, उन्न धरती पर हाहाकार मचाई दी ऐ। देवतें कोलू स्वर्ग खोही लेदा ऐ, ऋषियें मुनियें दियां अग्नियां बंद होई गेदियां न। ओह् ना जग करन देआ दा, ना पूजा पाठ करन देआ दा। इस करियै महाराज जी, उस दी मृत्यु तां होनी ऐ कि जे थुआड़े घर कोई पुत्तर होग ते।" शंकर बाबा ने आखेआ, "अच्छा।" शिव जी दी लीला दिक्खो, कौन जाने। शिव जी ने उस्सै मौके विष्णु भगवान गी आखेआ, "हे नारायण, पैह्ले तुसें इक कम्म करो, तुसें मेरे कन्नै वचन कीते दा कि मेरे 24 अवतार होगन ते पैह्ला दर्शन तुसें ही होग। प्रभु, में थुआड़े सारे अवतारें दे दर्शन कीते, इक अवतार दे दर्शन नहीं कीते। उसलै में जैह्र पीते दा हा ते मिगी होश हैनी ही।" शिव जी, विष्णु आखा दे, "ओह् केह्ड़ा अवतार?" शिव जी आखा दे, "ओह् मोहनी अवतार।" जिसलै समुंदर मंथन होया हा ते भगवान विष्णु ने इक मोहनी अवतार लेआ। 17 साल दी कुड़ी बनियै भगवान, ते उन्न राक्षसें गी मोही लेआ हा ते देवतें गी अमृत पलाया। इक गल्ल होर सुनी लैओ, जेह्ड़े रुट्टियां बरता दे होंदे ना, उं'दे लेई गल्ल ऐ एह्। जेह्ड़े बंडा दे होंदे सोडा, रुट्टी, एह् उं'दे लेई गल्ल जरूरी ऐ, ओह् सुनेओ। साढ़े शास्त्र आखदे, बंडने आह्ला बंदा अगर भेदभाव करे ते ओह् दूए जन्म च अन्ना होइयै संसार च औंदा ऐ। जेह्ड़ा बंडावा बंडा दा होए, ओह् भेदभाव करे, अपने गी दो लड्डू देई ओड़े ते दूए गी इक लड्डू देवे, ओह् दूसरे जन्म च अन्ना होइयै संसार च औंदा ऐ। बंडने आह्ले सुनी लैओ, भगवान विष्णु गी पता हा कि देवतें बिच राहु नां दा राक्षस बैठे दा ऐ, पर भगवान ने बंडदे होई उसी बी अमृत पलाई ओड़ेआ हा। भगवान ने भेदभाव नहीं कीता। क्या भगवान गी नहीं पता कि देवतें च राहु बैठे दा ऐ? पर भगवान ने उसी बी अमृत पलाया हा। भगवान ने एह् लीला करियै दस्सी कि बंडदे होई भेदभाव नहीं करना, भामें दुश्मन की नहीं होए। जे उसी दो देने ते कन्ने आह्ले बी दो देने, जे उसी कड़छी भरियै पानी ते कन्ने आह्ले बी कड़छी भरियै पानी। जेह्ड़ा बंडदे होई भेदभाव करदा ऐ, ओह् दूसरे जन्म च अन्ना होइयै संसार च औंदा ऐ। एह् सुनी लैओ त्रोइयै। प्रिया पंगत बैठी दी ऐ, जिसलै तुस बंडा दे ओ, बराबर बंडो। एह् निं दिक्खो, एह् अपना बैठे दा ते इत्थै दो कड़छियां बद्ध, ते बगाना बैठे दा ते इत्थै कड़छी घट्ट। बड़ी बड्डी सजा ही एह्। बंडदे होई भगवान विष्णु आंगर लेखा कोई भेदभाव नहीं करना। जि'यां विष्णु ने राक्षसें गी बी अमृत पलाई ओड़ेआ हा, जिसलै बंडन लगना ते पंगत गी बिल्कुल बराबर बंडना। एह् कथा सानू दसदी ऐ, सावधान होई जाना। एह् कथें च इ'यै कुछ सिक्खना होंदा। तुस बी कुतै बंडन लगो ते भेदभाव नहीं करेओ। भेदभाव करगे ते बड़ी बड्डी सजा मिलदी। उस्सै समें जि'यां पिच्छे जेही में सत्संग करन गेआ ते मेरे कन्नै दो चार चेले दे होंदे गै न। दो चार चेले मेरे कन्नै ते हर समें होंदे। ते सत्संग जिंदे घर करन गेआ, ब्याह दा सत्संग, उ'नें सैल इक त्रांबड़ी काजू बदामें दी, इक त्रांबड़ी सुहारें दी, इक त्रांबड़ी फुल्लड़ियें दी अग्गें प्रसाद रक्खे दा। ते जिसलै सत्संग मुंगा ते काजू बदामें आह्ली त्रांबड़ी गैब होई गेई, ओह् लब्भी गै निं ऐ। बाद च गल्ल उट्ठी, "महाराज जी, असें ते काजू बदाम बी रक्खे दे हे, पर कुसै गी बी निं थ्होए।" ते ओह् जेह्ड़ा मेरे कन्नै सेवादार बंदा आखन लगा, "महाराज, ओह् में सांभियै स्टेज ख'ल्ल रक्खे दे न।" में आखेआ, "ओह् कैह्दे लेई हे?" "अपने बंदे वास्ते।" महां, "दुर फिटे मूंह तेरा।" ओह् त्रांबड़ी गै गैब होई गेई। ना, एह् जेह्ड़ा प्रसाद होंदा ना, एह् गैब निं करना, एह् बंडी ओड़ना। सुना दे ओ ना? प्रसादा दे विच निं कोई हेरा फेरी करेओ। जेह्ड़ा प्रसादा च हेरी फेरी करदा, उसी बड़ी सजा मिलदी ऐ। सुना दी नी बुड्ढियो? मैं दो दो बोतलां कस्सा ख'ल्ल छपालियै लेई आओ। जै राम जी। सुनो हुन अग्गें गल्ल। नारायण। थुआढ़ा दिल बधा दा में। जिन्नियां हसगियो, इन्नियां मुट्टियां होगियो। हस्सना चाहिदा। नारायण। घर ते तुसें मूंह चाढ़े दे होंदे, घर ते इ'यां इ'यां कोई सिन्ने पाइयै रवा दे। नारायण प्रभु। चलो, एह् ऐ भई इत्थै थोह्ड़ा जेहा हस्सी खेढी लैओ। दिक्खो, सतसंग संत जेह्ड़े लोकें गी कट्ठे करियै ब्हालदे, संत जोड़दे, संत दुनिया गी कट्ठे करदे। संतें अंदर स्वार्थ कोई निं होंदा, ओह् कट्ठे करदा पूरें गी, कट्ठे करियै प्रेम सखांदा। जिसलै साला द'ऊं सालें बाद इलैक्शन औंदी ते फिर लोक फटी जंदे, फिर लोक बंडोई जंदे, क्योंकि उ'नेंगी स्वार्थ ऐ। संतें गी कोई स्वार्थ निं। संतें तुसेंगी कट्ठे करना। रब दा नांऽ लैओ, राम राम जपो, राम कोलू बड्डा कोई निं। उस्सा समें महाराज जी, इत्थै है कोई भेदभाव? है निं, तुस सारे कट्ठे बैठे दे। घर भामें तुस म्हल्ले इक दूए कन्नै नेईं बोलदे ओ, इत्थै इन्नी गल्ल ते आखा ना, थोह्ड़ी जेही परे हो, हम बेह्ले आं। हैं? एह् नशानी होंदी संतें कोल। संत प्यार सखांदे, संत कट्ठे करदे, संत लोकें दी नफरत गी मटांदे, बैर गी मटांदे, बंदे गी जीना सखांदे। एह् आखा करो, भगवान, इ'यै ले सत्संग साढ़े पिंडा च होंदे रौह्न। जे सत्संग बंद होई गे, तुस ते बैर बरोध दी जिंदगी जीगे ओ, तुस ते इक दूए कन्नै बोलना बंद करी ओड़गे ओ। बस इ'यां भंडारे लग्गी रौह्न। बस रब दे नां दे विच रौह्चै अस, इ'यै जीवन ऐ महाराज। शिव जी महाराज ने आखेआ विष्णु गी, जिसलै समुंदर मंथन होया हा, उसलै तुसें मोहनी अवतार लेआ, ओह्दे मिगी दर्शन निं होए दे ऐ। प्रभु, मोहनी रूप दे दर्शन कराओ हां। विष्णु आखन लगे, शंकर, मेरा मोहनी रूप बड़ा भैड़ा ई, बड़ा सुंदर ई, जेह्ड़ा दिक्खग उ'ऐ मोही जंदा ई, संसार पागल होई जंदा ई मिगी दिक्खियै। राक्षसें गी पागल करी ओड़ेआ हा में, राक्षसें गी होश निं ही रेही, इन्ना सुंदर रूप बनाया हा में, ते अमृत देवतें गी पलाई ओड़ेआ हा। आखन लगा, नेईं, मिगी दर्शन कराओ। विष्णु भगवान दिखदे दिखदे 16 सालें दी कुड़ी बनी, छल बलिया दे अग्गें बड़ा। इन्नी सुंदर कन्या बने, इन्नी सुंदर कन्या बने, सारे देवता मोहित होई। शंकर भगवान ओह्दे पिच्छे पिच्छे दौड़े, अग्गे अग्गे मोहनी, पिच्छे पिच्छे शंकर बाबा। शंकर बाबा गी पता हा कि मेरे अंश बिचू पार्वती पुत्र गी जन्म नहीं देई सकदी, क्योंकि पार्वती गी श्राप हा कि शिव जी दे अंश च तेरे पुत्र नहीं होग। और शंकर बाबा गी पता हा जे पुत्र नहीं होया ते राक्षस मरना नहीं। पार्वती दा पुत्र इक भी नहीं। शिव जी मोहनी दे पिच्छे दौड़े। जिसलै मोहनी अग्गे अग्गे चला दी ही, विष्णु पिच्छे पिच्छे भगवान शंकर दौड़ा दे हे। दौड़दे दौड़दे शिव जी दा अंश जेह्ड़ा ओह् धरती पर डिग्गेआ। ब्रह्मा ने अग्नि देवता गी आखेआ, "चुक्क ते इसी संभालियै रख।" अग्नि देवता ने शिव जी दा अंश चुक्केआ ते मुंहा च पाया, कबूतर बनियै। अग्नि देवता दा मूंह जलन लगी पेआ। अग्नि देवता ब्रह्मा गी आखा दा, "मी ते सड़ी जांग शिव जी दे अंश कन्नै, मेरे कोलू नहीं एह् तेज झलोआ दा।" ब्रह्मा ने आखेआ, "इस तेज गी तू गंगा बिच छोड़।" अग्नि देवता ने शिव जी दा अंश गंगा बिच छोड़ेआ। जियां गंगा बिच छोड़ेआ, इयां गंगा बिचू इक जागत पैदा होई गेआ, जिसदा नां कार्तिकेय भगवान। बोलो कार्तिकेय भगवान। कार्तिकेय दा जन्म होई गेआ। शिव जी दा बड्डा पुत्र कौन ऐ? बोलो। कार्तिकेय, जेह्ड़ा मोरा दी सुआरी, मोर दी सुआरी। गंगा बिचू पैदा होया। ख'ल्ल सत्ते ऋषियें दियां पत्नियां न्हावा दियां हां गंगा। कत्ता म्हीना हा, कत्ते म्हीने लोक जिन माताएं गंगा न्हौंदियां, बगदे पानियां च न्हौंदियां। पैह्ले लोक बगदे पानियां च न्हौंदे हे, मता म्हात्म होंदा। तुस बी ब्यास दरेआ जा करो न्हौन। अजकल जे कोई बंदा नैह्रा गै न्हौन जाए ते लोक आखदे, "डैन ऐ एह्, डैन खरे केह् करन जंदी उत्थै, एह् दुनिया।" महाराज जी, उसी डैन बनाई ओड़दे। मतियां बुड्ढियां जि'नेंगी लोक डैन आखदे। अड़ेआ, बुड्ढियां गै डैन की न, नौजवानां डैन की निं ऐ? ओह् बुड्ढियें दा बचैरियें दा मूंह डरौना जेहा होई जंदा, दंद टुट्टी जंदे, बाल चिट्टे होई जंदे, झुरड़ियां पेई जंदियां, लोक आखदे डैन आई गेआ। कोई डैन निं ऐ। जे डैनां कुसै गी मारन लग्गन ते फिर ते महाराज जी पिंड गै खाई ओड़न। पैह्ले पैह्ले लोक आखदे डैना ने कलेजा खाई ओड़ेआ। जे डैनां कुसै दे पुत्तर खान लग्गन ते मोदी गी इन्नी फौज बनाने दी केह् लोड़ ऐ? इन्नी इन्नियां तनखावां देने दी केह् लोड़ ऐ? पंज सत्त डैनां बार्डरा पर खलारी ओड़ो, जाओ पाकिस्तान गी खाई ओड़ो। जां गलत गल्ल ऐ? केह् लोड़ ऐ फौज बनाइयै, फिर डैनां गै बनाई लेइयां, आपे खाई ओड़दियां पाकिस्तान गी। कोई डैन निं ऐ, अपने दिन माड़े होंदे, कुसै गी निं बदनाम करना। मैं सना दा हा, सत्ते ऋषियें दियां पत्नियां गंगा स्नान करा दियां हां कत्ते म्हीने। सुनो ध्रोइयै कथा कि कार्तिके दा नां कार्तिक की पेआ। कत्ता म्हीना हा, कत्ते म्हीने कार्तिके दा जन्म होया। कार्तिके गी सनमुख आखदे, छे मूंहें आह्ला। कार्तिक दे किन्ने मूंह? छे। मोरा दी सुआरी, ब्रह्मचारी, बड़ा बलकारी। आखदे उस्सै समें कार्तिके गंगा विच तरदे तरदे आवा दा हा, शिव जी दा पुत्र हा। छे ऋषियें दियां पत्नियां न्हा दियां हां, न्हाइयै ते गंगा मां अग्गें प्रार्थना करा दियां हां, "हे गंगा मां, किन्ना किन्ना चिर होया साढ़ा ब्याह होए दे, साढ़े घर कोई पुत्तर है नी। हे गंगा मां, इक पुत्तर देई ओड़।" अक्खां बंद करियै प्रार्थना करा दियां हां। जिसलै अक्खां खोलियां ते गंगा बिचू बड़ा सोहना पुत्तर लैह्रें दे कन्नै कन्नै कंढे आई गेआ। जिसलै उ'नें मावें दिक्खेआ पुत्तर बड़ा सोहना, इक आखा दी मेरा ऐ, दूआ आखा दी मेरा, त्रीया आखा दी मेरा। ओह् छे पत्नियां लड़ी पेइयां, मेरा मेरा करन लगियां। ओह् बच्चा बोलेआ, "ए माताओ, लड़ो नी। इक आखा दी, 'मी दुद्ध पलैना, मेरा पुत्तर ऐ,' दूआ आखा दी, 'मी दुद्ध पलैना, मेरा पुत्तर ऐ।' उन्न आखेआ, 'माताओ, लड़ो नी, मी छे मूंह बनाई लैना, थुआड़े छे मावें दा कट्ठा दुद्ध पींग।'" ओह् शिवजी दा अवतार हे, शिवजी दा पुत्तर। दिखदे दिखदे कार्तिके दे किन्ने मुख होई गे? छे। छे मूंहें कन्नै उन्नै छे मावें दा दुद्ध पीता। इस करियै बनी गेआ ओह् सनमुख। बोलो सनमुख भगवान। शिवजी दे पंज मुख, कार्तिके दे छे मुख। उ'नें माताएं जिसलै दुद्ध पलाया, फिर सोचन लगियां, "ओहो, असें दुद्ध पलाई ओड़ेआ, पर सानू पता नहीं एह् बच्चा कोह्दा ऐ। सानू ते पता गै नहीं एह् बच्चा कोह्दा ऐ। असें दुद्ध बी पलाई ओड़ेआ, खरे कौन ऐ एह्? कल गी साढ़े पति सानू पुच्छगन, 'एह् बच्चा कुत्थूं लेई आइयां?' ते केह् जवाब देगे?" ओह् सोचा दियां हां, चिंता करा दियां हां। इन्ने चिरै गी विश्वामित्र ऋषि आई गे। कौन आई गे? विश्वामित्र। विश्वामित्र ने आखेआ, "देवियो, डरो नहीं, एह् जेह्ड़ा पुत्तर ऐ, एह् शिवजी दा पुत्तर ऐ।" कोह्दा? शंकर भगवान दा। और गंगा दा पुत्तर ऐ। गंगा दा पुत्तर होने करी, उस करी ओह्दा नां पेआ स्कंद। बोलो स्कंद भगवान। कार्तिके गी स्कंद बी आखदे, गंगा दा पुत्तर बी ऐ ओह्। कत्ते म्हीने जम्मेआ, कार्तिक बी ऐ ओह्। छे मावें दा दुद्ध कट्ठा पीता, सनमुख बी ऐ ओह्। विश्वामित्र ने आखेआ, "शिवजी दा पुत्तर ऐ, जाओ तुस 6-6 म्हीने इसी अपना दुद्ध पलाओ ते इसी पालो। जिसलै 3 सालें दा होग ते इसी पार्वती गी देई ओड़ेओ, क्योंकि पार्वती दा पुत्तर ही, जे पार्वती गी पता लग्गी गेआ ते उन्न तुसें गी सराप देई ओड़ना ही। 6 म्हीने तुस इसी दुद्ध पलाई लैओ, इक इक मां, 3 सालें दा होग ते मां पार्वती गी देई ओड़ेओ, नेईं ते ओह् सराप निं देई ओड़े।" ते कार्तिके बोलेआ, विश्वामित्र गी आखन लगा, "ऋषि, गुरु जी, मेरा नाम पाओ, मेरा नाम कोई नहीं ऐ।" ते नां जेह्ड़े पांदे, विश्वामित्र आखन लगा, "महाराज जी, मी नां कि'यां पां? मी ब्राह्मण आं, निं मी खेतरी आं। ते नां पाने दा अधिकार ब्राह्मणें गी ऐ। ब्राह्मणें गी नां पाने दा अधिकार ऐ, मी खेतरी आं। अजें मिगी ब्रह्म ऋषि दी पदवी प्राप्त निं होई दी ऐ, मी कि'यां नां पां?" कार्तिकेय भगवान ने आखेआ, "मैं शिव दा अवतार आं, मैं शिव दा पुत्तर आं। जा, अज्ज दे बाद तुगी मी आशीर्वाद दिन्ना कि तू अज्ज दे बाद ब्रह्म ऋषि, तुगी दुनिया सारी ब्रह्म ऋषि आखग।" ब्राह्मण बनाई ओड़ेआ उस कार्तिकेय ने। "जा, तू ब्रह्म ऋषि होगा और मेरा नाम पा।" उस मौके विश्वामित्र ने कार्तिकेय दा नाम पाया स्कंद, गंगा दा पुत्तर कार्तिकेय। कत्ते म्हीने पैदा होया, कार्तिक बी तुगी आखगन, सनमुख बी तुगी आखगन। बड़े नां पाए विश्वामित्र ने। फिर ऋषियें दी पत्नियें 6-6 म्हीने उस बच्चे गी दुद्ध पलाया। जिसलै ओह् बच्चा 3 सालें दा होया, ते इक दिन देव ऋषि नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर आए। जिसलै कलाश उप्पर आए ते माता पार्वती ने आखेआ, "गुरुदेव आए, गुरु महाराज आए।" माता पार्वती ने गुरु दी बड़ी सेवा कीती। हुन थुआड़े घर गुरु आवे ते तुस नहीं एह् सेवा करदे? पार्वती दा गुरु कौन ऐ? बोलो। नारद। कौन? गुरु महाराज घर आए, पार्वती गी चाऽ चढ़ी गेआ, खुश होई गेआ मन, "मेरे गुरु जी आए, गुरु जी आए।" पार्वती ने आखेआ, "गुरु जी, कोई कथा सनाओ, कोई सत्संग सनाओ।" गुरुएं कोलू सत्संग सुनना चाहिदा, पर थुआड़े घर गुरु जान ते तुस रसोई चों गै नहीं निकलदे। गुरु दा इन्ने धोड़ी टैम होई जंदा, तुस रसोई च गै बड़ी रौंह्दे ओ। क्योंकि तुसेंगी सत्संग दी लोड़ निं ऐ। तुसेंगी पता, जेह्ड़ी प्लेट कोई पकौड़ें दी धरगे, गुरु ने ते खानी निं, खानी ते असें ऐ। गुरु कुत्थै खा दा? गुरु दा ते नांऽ ऐ। चलो, गुरु पिच्छे सानू बी कोई काजू बदाम लब्भी जंदे। उस्सा समें महाराज जी, पार्वती ने आखेआ, "गुरु जी, कोई कथा सनाओ।" नारद जित्थै 2 मिंट रुकदा, उत्थै लड़ाई पाई औंदा ऐ। नारद ने आखेआ, "पार्वती, कथा तुगी बाद सनांग।" आखन लगी, "चलो फिर कथा दा टैम नेईं ते मेरा हत्थ दिक्खी आओ।" "गुरु जी, तुस हत्थ बड़ा शैल दिखदे ओ। 3 साल होई गेआ मेरा ब्याह होए दे, अजे ते मेरे घर कोई पुत्तर है नी।" नारद ने आखेआ, "पता नी तेरे घर पुत्तर होना कि नेईं होना, पर शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ।" जिसलै इन्नी गल्ल आखी कि शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ, पार्वती गी गुस्सा चढ़ी गेआ। आखन लगी, "शिव जी दा पुत्तर 3 सालें दा? गुरु जी, कि'नें गल्लां करा दे ओ?" उन्नै आखेआ, "सच्च ऐ।" आखा दी, "पत्नी मी ते पुत्तर कि'यां होई गेआ?" उन्नै आखेआ, "मिगी निं पता।" नारायण नारायण करदे गेआ निकली। जिसलै नारायण नारायण करदे नारद गेआ चली, पार्वती दा बीपी गेआ चढ़ी। "महाराज जी, पत्नी मी ते पुत्तर कुत्थों होई?" पार्वती गुस्से च होई गेई, चंडी रूप धारण कर लिया पार्वती ने। समझी लैना, लड़ाई कुसलै घरा च लगदी? जिसलै घरा आह्ली चंडी बनदी ते बंदा बनी जंदा काल भैरव। इस करियै जे घरा आह्ली चंडी बने ते बंदे ने राम बनी जाना चाहिदा, शांत। "हां चंडी देवी, जय हो, जय हो।" फिर कला निं पौंदी। ते जे घरा आह्ला काल भैरव बने ते घरा आह्ली ने आखना, "जय हो काल भैरव, जय हो।" आरती लैनी ते ओह्दी आरती करनी। पार्वती ने चंडी रूप धारण कर लिया। सुनियो, कोप भवन च चली गेई, नाराज होई गेई कि "मी अज्ज शिवजी कन्नै लड़ना ऐ, भई पत्नी मी ते पुत्तर कुत्थों होई गेआ थुआड़े? थुआड़ा कुसै होर स्त्री कन्नै संबंध ऐ?" पार्वती गी गुस्सा चढ़ी गेआ, गुरु महाराज कला पाइयै गे चली। इस करियै संतें दी गल्लें च निं करा करो, संत लड़ाइयां बी लुआंदे न। थुआड़े कन्नै कुस आखङन, दूए कन्नै कुस आखङन। ते उस्सै समें जिसलै शिवजी महाराज बाह्रा आए, शंकर बाबा बाह्रा आए ते नंदी गी पुच्छा दे, "नंदी, कुत्थै ऐ माता तेरी?" आखा दे, "महाराज, सवेरे दी ऐ ओह् बड़ी दी कोप भवन च।" शिवजी आखन लगे, "कोप भवन? कोप भवन कुसी आखदे हे?" पैह्ले लोक मकान बनांदे हे ते इक कमरा लड़ने आह्ला बनांदे हे। जि'यां कैकेयी कोप भवन च चली गेई नी, ते दशरथ सेही चली गेआ भई मूड खराब ऐ। पैह्ले लोक जिसलै मकान बनांदे हे, इक कमरा जेह्ड़ा बनांदे हे लड़ाई आह्ला। जिसलै जनानी बंदे दा मन लड़ने गी करना ते उस कमरे अंदर बड़ी जाना। लोक बच्चें सामने नहीं लड़दे, भई साढ़ी लड़ाई दा असर बच्चें उप्पर नहीं होवे। अंदरो अंदरी दोए जी लड़ी लैंदे, कुसै गी पता नहीं लगदा। अजकल ते लाबी दे बिच दै कसमूना चलदा। ओ महाराज जी, मी इक बारी इक घर चरण पान चली गे, सुनेओ गल्ल हून। ए मालका, तौबा, तौबा, मी ते चरण पाने कोलू हून डर लगदा। इक बंदा सत्संग करा दा हा पठानकोट में, ते आखन लगा, "शास्त्री जी, साढ़े चरण पाओ।" सरदार हे। में आखेआ, "कोई गल्ल निं, आरती दे बाद च पागे।" मी केह् पता कि इं'दी दौनें जियें दी हैनी बनदी, मी थोड़े पता हा। ते ओह् चरण गै इस करियै पुआ दा हा भई चल लाड़ी मेरी गी एह् समझाग। ओह् बनी दी कालका। सुनो मेरी गल्ल। में आखेआ, चलो, जिसलै महाराज जी गे चरण पान, मेरे कन्नै इक संत होर। आखन लगे, "नंदी, तेरी मां कुत्थै ऐ?" आखन लगे, "महाराज, सवेरे दा उं'दा मूड खराब ऐ, ओह् कोप भवन च ऐ।" शिवजी आखा दे, नारद, जिसलै में घरा गेआ हा, पार्वती ने मेरी आरती कीती ही, मेरी पूजा कीती ही, बड़ी खुश-खुश मिगी भेजेआ हा। बाद च केह् होआ? कोई आया ते नेईं ही इत्थै कलाश उप्पर? मेरे बाद च कोई इत्थै आया, नारद ते नेईं ही आया?" आखन लगे, "गुरु जी, नारद आया हा।" उन्नै आखेआ, "ओहो, फिर ओह् बेड़ा गर्क करी गेआ। नारद आए दा ते फिर कम्म खराब होई गेआ।" ताइयें कोप भवन च गेदी। शिव जी अंदर गे, आखन लगे, "गौरा, पार्वती, गिरजा।" पार्वती नहीं बोले, बड़ा गुस्सा। गुरु महाराज घर चरण पाई गेदे, गुरु दे चरण पौन ते लड़ाई की नहीं लग्गे? उस्सा समें शिव जी अंदर गे, अग्गें गौरा नाराज। उन्नै आखेआ, "गौरा, केह् गल्ल होई? जिसलै तूं मिगी भेजेआ, आरती करियै भेजेआ, केह् होआ?" उन्नै आखेआ, "मिगी पैह्लें एह् गल्ल दस्सो कि पत्नी मी ते थुआढ़ा पुत्तर कि'यां होई गेआ 3 सालें दा? तुसें मेरे कोलू चोरी गल्ल रक्खी, दस्सो कोह्दा पुत्तर ऐ?" शिव जी आखन लगा, "सुन पार्वती, सुन, ठंडी रहो, सुन। पार्वती, तुगी पता ऐ कि तुगी श्राप ऐ? चेता कर, तुगी श्राप दित्ते दा ऐ गंगा ने, तेरी बड्डी भैन ने तुगी श्राप दित्ते दा ऐ, दुर्वासा ऋषि ने तुगी श्राप दित्ते दा ऐ कि पार्वती, शिव जी दे अंश बिचों तेरे पुत्तर नहीं हो। चेता कर, दित्ते दा नेईं दित्ते दा जिसलै तू कुआरी ही?" आखन लगी, "दित्ते दा ऐ, मिगी ते श्राप ऐ, तू मेरे पुत्तर गी नहीं पैदा करी सकदी।" आखन लगी, "हां।" ते फिर पार्वती, इस मौके संसार च हाहाकार मची दी ऐ। इस मौके पुत्तर दी जरूरत ऐ, नहीं ते संसार खत्म होई जाग। मेरे अंश च तू पुत्तर नहीं पैदा करी सकदी, क्योंकि तुगी दुर्वासा ऋषि दा श्राप ऐ। इस करियै ओह् मेरा पुत्तर गंगा दे बिचों पैदा होया। जिसलै विष्णु ने मोहनी अवतार लेआ, मी ओह्दे पिच्छे गेआ, मेरा अंश डिग्गा धरती पर, अग्नि देवता ने मुंहा च पाया, ओह् अंश गंगा दे बिच छोड़ेआ, ओह् मेरा पुत्तर पैदा होए दा, ओह्दा नां कार्तिकेय ऐ। पार्वती, इस तरीके कन्नै पुत्तर ऐ। तू कैह्दे लेई गुस्से होआ दी? उस्सा मौके पार्वती ने गुस्से दे विच अग्नि देवता गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "अग्नि देवता, तू शिव जी दा अंश गंगा च छोड़ेआ, मेरे कोल की नहीं लेआंदा? मैं पत्नी ही, जा, मैं तुगी श्राप दिन्नी आं कि तू अग्नि देवता, अज्ज दे बाद च तेरे विच मुर्दे भी फूके जागन, तेरे विच बकरे दे सिर भी फूके जागन, तेरे विच लोक गंद भी फूकगन, जो गंदी चीज ऐ तुगी खाने पौग।" श्राप देई ओड़ेआ अग्नि देवता, "तू अबक्खे अबक्खे खागा, सिर बकरे दे भी फकोआ दे, मुर्दे भी तेरे च फकोआ दे, है तू देवता।" शिव जी ने आखेआ, "तू कैह्दे लेई श्राप देआ दी ऐ इसी बेचारे गी? एह्दा केह् कसूर ऐ?" अग्नि देवता शिव जी कोल आए, "प्रभु, मिगी अबक्खे अबक्खे खाने पौना, गंद भी खाने पौना, जो कचरा दुनिया मेरे बिच फूका करग। प्रभु, इक देवता होइयै।" भगवान शिव ने आखेआ, "जा, तुगी कोई पाप नहीं लग्गग, तू समर्थवान ऐ, अग्नि गी कोई पाप नहीं लगदा, ओह् मुर्दे फूकी ओड़ग तां भी कोई परवाह नहीं, जो मर्जी फूकग, तुगी कोई दोष नहीं।" फिर पार्वती ने कबूतर गी श्राप देई ओड़ेआ। अग्नि देवता कबूतर बनियै अंश मुंहा च पाया हा। एह् कबूतर जेह्ड़ा अग्नि देवता दा रूप ऐ। पार्वती ने कबूतर गी श्राप दित्ता कि जा, जेह्दे कोठे उप्पर तू बैठ करगा, ओह्दे घर बेबरकती शुरू होई जा। जिस घरा च तेरी बिठ पौग, तेरी बिष्टा पौग, ओह्दे घर कला कलेश शुरू होई जाग, ओह्दे घर बेबरकती शुरू होई जाग, बरकत नहीं होग। इस करियै लोक कबूतरें गी उप्पर कोठे दे नहीं रखदे, और जिनें रखे दे ना, उंदे घर चैक करी लैओ, कदें ओह् तरक्की नहीं करी सकदे लोक, ओह् लोक तरक्की नहीं करी सकदे। फिर पार्वती दा क्रोध शांत होया। फिर पार्वती आखन लगी, "ठीक ऐ प्रभु, मी ते पुत्तर गी जन्म नहीं देई सकदी, पर चलो थुआड़ा पुत्तर ऐ ते ओह् भी मेरा गै पुत्तर ऐ, "प्रभु, मिगी उस पुत्रा दे दर्शन कराओ, मी ओह्दा जन्मदिन मनाना ऐ।" शिव जी पार्वती गी लेइयै गंगा दे किनारे गे, सप्त ऋषियें दे कोल। अग्गें शिव जी दा 3 सालें दा पुत्तर होई गेदा कार्तिकेय महाराज, बड्डा पुत्तर। उस्सा मौके माता पार्वती ने कार्तिकेय गी गोदी च लेआ, बड़ा लाड प्यार कीता, अपना दुद्ध पलाया। पार्वती ने आखेआ, "भोले बाबा, हुन मी अपने बच्चे दा जन्मदिन मनाना।" गंगा दे किनारे कार्तिकेय दा जन्मदिन गंगा दे किनारे मनाया। बड़ा सोहना इक पैलेस त्यार होई, बड़ा सोहना सिस्टम बनी गेआ। लुआई आइयै स्वर्ग चों लंगर बनन लगी पे, छप्पन पदार्थ बनन लगी पे। जन्मदिना पर सारे देवी देवता आइयै जन्मदिना पर गिफ्टां लेई लेई कार्तिकेय गी सारे गिफ्टां देन लगी पे। ब्रह्मा ने करमंडलू दित्ता, विष्णु ने धनुष बाण दित्ता, जमराज ने अपना पास दित्ता, सारे देवता गिफ्टां देन लगी पे। ते लास्ट बिच माता पार्वती आखन लगी, "बोल बच्चू, तुगी केह् गिफ्ट देआं मैं?" जन्मदिना पर गिफ्ट दिंदे ना, आखदे उसले कार्तिकेय दे जन्मदिना पर इक हुहू नां दा गंधर्व, ओह् मोर बनियै नच्चा दा हा। जि'यां कल इत्थै भूत बनियै नच्चा दे हे ना ञ्याणे, उन्न मोरा दा पंख लाए दा हा ते इ'यां इ'यां नच्चा दा हा। ते कार्तिकेय मां गी आखन लगा, "मां, मिगी एह् मोर चाहिदा।" उस्सा मौके पार्वती ने गंगा जल लेआ, ओह्दे उप्पर इ'यां सिट्ट कराई, उस गंधर्व गी मोर बनाई ओड़ेआ। कार्तिकेय अदुआं कोलू मोरा दी सुआरी करन लगी पे। कैह्दी? मोर दी सुआरी। पार्वती ने पुत्रा गी गिफ्ट दित्ता मोर। और कार्तिकेय दी सुआरी ऐ मोर। बाबे बालक नाथ दी सुआरी बी मोर ऐ। कार्तिकेय गै बालक नाथ। कार्तिकेय दे बी दर्शन स्त्री नहीं करदी और बालक नाथ दे दर्शन बी स्त्री नहीं करदी। कलयुग च उ'ऐ बालक नाथ कार्तिकेय बनी आए, कार्तिकेय गै बालक नाथ बनी आए। उस्सा समें एह् शिव जी दे बड्डे पुत्तरा दा इतिहास ऐ। उस कार्तिकेय ने देवतें दा सेनापति बनेआ ते तारकासुर गी मारेआ, संसार गी सुखी कीता, क्योंकि तारकासुर दी मौत शिव जी दे पुत्तरा हत्थें ही। बोलो कार्तिकेय भगवान की जय। एह् शिव जी दा बड्डा पुत्तर। फिर आइयै शिव जी दा निक्का पुत्तर, जिदा नां गणेश। जय गणेश। गणेश देवा। माता जांगी पार्वती। पिता महादेवा। माता जांगी पार्वती। पिता महादेवा। आओ, हुन गणेश दा अवतार ऐ, जिदी देवतें च सब तों पैह्ले पूजा होंदी ऐ, जिदी पूजा कोई नेईं करे ते विघ्न पौंदे। जेह्ड़ा शिव जी दा पैह्ला ब्याह होया हा ना, तुसें कथा सुनी ही सती दी, कि सती गी मरने पेआ हा दक्ष जग च। उसले शिव जी दे ब्याह बिच गणेश दी पूजा नहीं होई, तां करियै ब्याह तोड़ नहीं निभेआ। तां करियै दूए अवतार च पार्वती आखा दी, "पैह्ले विधि कन्नै ब्याह कराओ पंडित जी, गणेश दा पूजन करो।" जित्थे गणेश दा पूजन नहीं होवे, उत्थे कम्म तोड़ नहीं निभदे। तां सारे कोलू पैह्ले आद गणेश मनाया जंदा। तो इक दिन पार्वती शिवें गी आखन लगी, "भोले बाबा, एह् सारे गण थुआड़े न, थुआड़ी आज्ञा मनदे न, मेरा कोई गण नहीं ऐ जेह्ड़ा मेरी आज्ञा मन्ने। मी चाह्न्नी आं इक मेरा बी गण होवे जेह्ड़ा मेरी आज्ञा मन्ने, मेरा पुत्तर खुआए। मी ते पुत्तर गी जन्म नहीं देई सकदी, क्योंकि मिगी श्राप ऐ।" उस्सा मौके शिव जी ने आखेआ, "जा पार्वती, तू इ'यां कर, अज्ज इक बुटने दा पुतला बना।" पैह्ले लोक बुटना मलियै न्हौंदे हे, अजकल शैम्पू मलियै न्हौंदे, उल्ले बुटना मलदे। ब्याह च अजकल बुटना मलदे नहीं ऐ। पार्वती बुटना मलियै न्हाती, जेह्ड़ा बुटना बाकी बचेआ ओह्दा उन्नै इक बड़ा सोह्ना पुतला बनाया। ओह् पुतला बनाइयै शिवजी कोल लेई आई। आखन लगी, "भोले बाबा, एह्दे च जान पाओ, प्राण पाओ, एह् मेरा पुत्तर मेरा गण खुआए।" शिवजी ने महामृत्युंजय दा मंत्र पढ़ियै उस पुतले दे बिच प्राण पाई ओड़े। ओह् पुतला बनी गेआ गणेश। बोलो गणेश भगवान। बड़ा सोह्ना, बड़ा सुंदर है गणेश, बड़ा सुंदर। नजर लगदी ही गणेश गी, इन्ना सैल। गौरां दा पुत्तर किन्ना कर घट्ट होई सकदा? जेह्ड़ा गणेश ऐ, कृष्ण भगवान ऐ। पार्वती ने बड़ी तपस्या कीती कृष्ण भगवान दी। इक दिन पार्वती दी तपस्या पर कृष्ण भगवान खुश होए, आखन लगे, "माता, कोई वरदान मंग।" माता पार्वती ने आखेआ, "महाराज जी, तुस मेरे घर पुत्तर बनियै आओ।" भगवान मुरली आह्ले ने आखेआ, "जा, तेरे घर में गणेश बनियै आऊं।" ओह् कृष्ण गै गणेश बने दा, तां करियै ओह्दी पैह्ले पूजा होंदी। गणेश कौन ऐ? कृष्ण भगवान। ते कृष्ण किन्ना सोह्ना, गणेश बी बड़ा सोह्ना, बड़ा सोह्ना, बड़ा गै सोह्ना हा गणेश। ओह् गणेश जेह्ड़ा, ओह् गौरां दा पुत्तर खुआया, ओह् माता पार्वती दा पुत्तर खुआया। हून समां होई गेआ, बाकी कथा तुसें कल सनागे, क्योंकि समां ज्यादा होआ दा ऐ ते तुसें लंगर पानी बी खाना ऐ, दूरा दूरा चली आए दे ओ। गणेश दा जन्म करी ओड़ेआ, कल गणेश दी सोह्नी कथा सनागे। ते गणेश दी बड़ी सुंदर कथा ऐ बनाए दा। हां भाई, गणेश आखा दे बनाए दा। तो गणेश भगवान साक्षात आवा दे न, तुस बी उं'दे दर्शन करी लैओ भगवान ने। गणेश दे दर्शन करियै जागे ओ ते सारे विघ्न बाधा थुआड़ियां दूर होई जाङन। जेह्ड़े थुआड़े कम्म रुके दे न, ओह् फिर खु'ल्ली जाने। तुसें गणेश भगवान अग्गें अज्ज प्रार्थना करनी ऐ, "हे गणेश भगवान, जेह्ड़े साढ़े बच्चें दे कम्म नेईं होआ दे, जेह्ड़े साढ़े कम्में च विघ्न पवा दे न, ओह् दूर करो।" ते दिक्खेओ, उन्न सवेरे गै दूर करी ओड़ने। हून आवा दे न गणेश, तुसें इ'यै प्रार्थना करनी कि साढ़े घर आह्ले पासै नजर मारो, साढ़े बच्चें आह्ले पासै नजर मारो, साढ़े बच्चें उप्परा ग्रैह् गदा दूर करो। गणेश च इन्नी ताकत ऐ। अज्ज करेओ प्रार्थना। हून आवा दे न गणेश भगवान, तुसें दर्शन करने, गणेश दे जन्मदिना पर नच्चना, फिर लड्डू खाने। लड्डू गणेश गी प्यारे न। अज्ज लड्डुएं दा प्रसाद। एह् प्रधान जी है नेईं है? जां इ'यां बोली ओड़ेआ में, है ना? हां, है। बैठे बैठे ते सब कुछ लब्भना ऐ। हून तुसें गणेश दे दर्शन करने, आओ इक भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर गणेश भगवान दे दर्शन करेओ ते कन्नै ओह्दे बाद च लंगर खाएओ। 2 दिन रेहियै कथा की जय, की जय। चलो। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश। लड्डुएं दा भोग लाओ गणेश भगवान गी। जजमान कुत्थे न? मुख्य जजमान अग्गे आई जाओ, गणेश भगवान दी आरती करो। गणेश भगवान दी मुख्य जजमान आरती करो, उ'नें लड्डुएं दा भोग लाओ और सारे ग्रां लेई सुख शांति मंगो। हे गणपति भगवान, सारे ग्रां च कृपा दृष्टि रखो। कंठ कर माँ गौरी पुत्र गणेश, माँ गौरी पुत्र गणेश। जय हो, नच्ची जाओ, गणेश के जन्मदिन पे। जय हो, जय हो। हे शिव गौरां दे लाल। हे गणपति दीन दयाल, हे शिव गौरां दे लाल। पैह्लां तेरी करां मैं पूजा, पैह्लां तेरी करां मैं पूजा, लै लड्डुआं दा थाल। हे गणपति दीन दयाल, हे शिव गौरां। तेरी जय होवे, तेरी जय हो गौरी लाल, तेरी जय होवे, तेरी जय हो गौरी लाल। चंदन दा है तिलक लगाया, सिर सोने दा मुकुट सजाया। हाँ, चंदन दा है तिलक लगाया, सिर सोने दा मुकुट सजाया। नूरी मुखड़ा चमका मारे, नूरी मुखड़ा चमका मारे, ते घुंघराले बाल, हे गणपति दीन दयाल, हे शिव गौरां दे लाल। तेरी जय होवे, तेरी जय हो गौरी लाल, तेरी जय होवे, तेरी जय हो गौरी लाल। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जांगी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जांगी पार्वती, पिता महादेवा। एक दंत दयावंत, चार भुजा धारी। शीश सिंदूर सोहे, मूसे की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जांगी पार्वती, पिता महादेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जांगी पार्वती, पिता महादेवा। आंग दे कोढ़न को काया, बांझन को पुत्र दे, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जांगी पार्वती, पिता महादेवा। इलने की लाज रखो शंभु पुत्र धारी। कामना को पूरा करो जावां बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जांगी पार्वती, पिता महादेवा। जय शिव ओमकारा। हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। भोले भोलेनाथ सदा शिव। अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज। दस भुज ते सोहे, बोले दस भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। माला बन माला। मुंड माला धारी, बोले मुंड माला धारी। चंद चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले सुवकारे। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। मैं सृष्ट कमंडल। चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता जग हरता। यज्ञ करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानते अविवेका, बोले जानते अविवेका। प्रणवाक्षर के मादे। अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय ओमकारा। जय शिव ओमकारा। बोले हरे शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले भोलेनाथ महाशिव। अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय।